देवे का हो रामनगर के बाजार माँ मोला दिल देवे का हो रामनगर के बाजार माँ रामनगर के बाजार माँ वो करमा चौक बाजार माँ रामनगर के बाजार माँ वो करमा चौक बाजार माँ मोला दिल देवे का हो रामनगर के बाजार माँ मोला दिल देवे का हो रामनगर के बाजार माँ करके बहाना तया बे बाजार वो मिलते समोसा 10 के 4 वो मिलते समोसा 10 के 4 वो संग में बंगाला पताल के चटनी औ मिल हिरानी देसी कड़े औ मिल हिरानी देसी कड़े जब खावे त देसी कढ़ी वो रोज रोज खाए के मन करे तहाँ दिल देवे मोला उधार माँ रामनगर के बाजार माँ वो करमा चौक बाजार माँ रामनगर के बाजार माँ वो करमा चौक बाजार माँ मोला दिल देवे का हो रामनगर के बाजार माँ मोला दिल देवे का हो रामनगर के बाजार माँ देसी बड़ा मिलते वो पूरी देदार के देवांगन नाश्ता में खावा हूँ बड़ा प्यार से देवांगन नाश्ता में खावा हूँ बड़ा प्यार से एक बारे खाबे त बारे बारे आवे खाए के बहाना वो मिले बराबे खाए के बहाना वो मिले बराबे तय मोला नंबर देवे मैं तोला देहूँ तहाँ फोन कर लेबे सुनसान माँ तहाँ फोन कर लेबे सुनसान माँ रामनगर के बाजार माँ वो करमा चौक बाजार माँ रामनगर के बाजार माँ वो करमा चौक बाजार माँ मोला दिल देवे का हो रामनगर के बाजार माँ मोला दिल देवे का हो रामनगर के बाजार माँ मिलते दाबेली दबा के खावा हूँ फिर रामनगर ला तोला घुमाऊँ रामनगर ला तोला घुमाऊँ गोकुल नगर है गोपाल नगर है भवानी नगर माँ मोरे चेगर भवानी नगर माँ मोरे चेगर घूम फिर के तय आबे बीच बाजार माँ सबो दीवाना रही तोरे इंतजार माँ रामनगर के बाजार माँ वो करमा चौक बाजार माँ रामनगर के बाजार माँ वो करमा चौक बाजार माँ मोला दिल देवे का हो रामनगर के बाजार माँ मोला दिल देवे का हो राम
देवे का हो रामनगर के बाजार माँ मोला दिल देवे का हो रामनगर के बाजार माँ मोला दिल देवे का हो रामनगर के बाजार माँ मोला दिल देवे का हो रामनगर के बाजार माँ। अपनी आवाज को दीजिए एक नया मुकाम। डिजिटल रिकॉर्डिंग की दुनिया का जाना पहचाना नाम स्वरांजलि, जहां गूंजती हैं ध्वनियां अपनी माटी की सौंधी सुगंध के साथ। छत्तीसगढ़ी संगीत के विविध रंग जो पहुंचाते हैं पूरे प्रदेश में डिजिटल रिकॉर्डिंग के संग। स्वरांजलि स्टूडियो, नेमीचंद गली नंबर 2, गंजपारा, रायपुर।